आज स्कूल के लइका भी आपन निजी मोबाइल फोन संभाल रहल बाड़े ताकि उ लोग अपना दोस्त अवुरी साथी से जुड़ सके। अवुरी फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम पर आपन सोशल मीडिया अकाउंट होखे। बाकिर याद राखी कि जतना सोशल प्लेटफॉर्मन से जुड़ल जा सकेला ओकरा से अधिका तंग करना के खतरा होला। खाली स्कूली लइका ना केहू निशाना बन सकेला। गुंडागर्दी के हर रूप के का कहल जाला। डिजिटल तकनीक के इस्तेमाल से गुंडागर्दी साइबर बुलिंग के नाम से जानल जाला। साइबर धमकावे के मकसद निशाना के डेरवावे, नाराज करे भा शर्मसार करे के होला। केहू ऑनलाइन कैसे बदमाशी कर सकेला। सोशल मीडिया पर निशाना बनावे वाला के शर्मनाक फोटो भा वीडियो पोस्ट करके, निशाना पर गाली गलौज भा धमकी देवे वाला संदेश, छवि भा वीडियो भेज के निशाना के ओर से भा फर्जी खाता के माध्यम से दूसरा के संदेश भेजल। साइबर धमकावे के स्वास्थ्य पर लंबा समय तक असर पड़ सकेला। निशाना के हर समय परेशान, शर्मिंदगी, डर भा गुस्सा महसूस हो सकता। एकरा से उनका मानसिक रूप से असर पड़ेला। निशाना के शर्म महसूस हो सकेला भा अपना पसंदीदा चीजन में रुचि खत्म हो सकेला। एकर असर ओकरा पर भावनात्मक रूप से पड़ेला। निशाना के हमेशा थकान महसूस हो सकता, चाहे पेट में दर्द अवुरी सिरदर्द के अनुभव हो सकता। एकर असर ओकरा पर शारीरिक रूप से पड़ेला। साइबर धमकावे से मानसिक स्वास्थ्य पर कैसे असर पड़ेला। साइबर धमकावे के असर आदमी के मानसिक स्वास्थ्य पर बहुत मजबूत होखेला। एकरा से केहू के शर्म, घबराहट, बेचैना, असुरक्षित होखे के एहसास, दोस्तन आ परिवार से पीछे हट जाएं, खुद के बारे में नकारात्मक विचार होखे, जवन कामों कैले बाडन भाना कैले बाडन ओकरा बारे में अपना के दोषी महसूस करी, अकेला भा अभिभूत महसूस करी, बार बार सिरदर्द, मतली भा पेट में दर्द होखे के समस्या होखेला, काम करे के प्रेरणा खो देला। ई सब मिलके नकारात्मक भावना आ विचार के कायम राख सकेला, जवना से आदमी के मानसिक स्वास्थ्य आ भलाई पर बुरा असर पड़ सकेला। के लोग मदद कर सकेला। कवनो भरोसेमंद वयस्क के माता पिता, परिवार के सदस्य, स्कूल में काउंसलर भा खेल शिक्षक होखे के चाहिए। हेल्पलाइन नंबर पर एगो प्रोफेशनल काउंसलर सबसे पहिले बदमाश के ब्लॉक करके रिपोर्ट करी। सोशल मीडिया कंपनी सबके सुरक्षित राखल तैबा। आई हमनी के मिलजुल के सबके सुरक्षित राखी जा। ऐसन जानकारी भरल वीडियो देखे खातिर हमनी के चैनल के लाइक आ सब्सक्राइब जरूर करी।